बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनांथार रादाब एनआईए केस नांनानै जेलाव थानांनाय बारग' एनडिएफबिनि 11 केडारफोरा बेलनि गनायथि मोनबाय। नंगौ, बाक्सानि सदर मसलपुराव थानाय जिल्ला जुडिशियेल कोर्ट कमप्लेक्सआव एनआईए केस नांनानै जेलाव थानांनाय एनडिएफबिनि 11 केडारफोरा दिनै बेलनि गनायथि मोनबाय। आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव आखायाव हाथियार लानानै सरकारजों दावहा नांनानै एनआईए केस नांनानै जेलाव थानाय 11 बारग' एनडिएफबि केडारफोरा बाक्सा जिल्ला जुडिशियेल कोर्ट कमप्लेक्सनिफ्राय दिनै बेलनि गनायथि मोनबाय। बाक्सा जिल्ला जुडिशियेल कोर्ट कमप्लेक्सनिफ्राय हियरिंनि गनायथि मोननायनि गेजेराव दङ बिकुनास नार्जारी, सोमखोर बसुमतारी, लंकेश्वर बर', सन्तोष बर', बिनोद मुसाहारी, सुरजय गयारी, राहुल इस्लारी, इनन बरगयारी, जलेश्वर बसुमतारी आरो एनन ब्रह्म। एडवोकेट अनिल कुमार भट्टाचार्य, एडवोकेट शब्द राभा, एडवोकेट रूपजीत दे आरो एडवोकेट कंकन कलितानि गोख्रों नाजानायनि गेजेरजों दिनै जेलाव थानाय 11 बारग' एनडिएफबि केडारफोरा बेलनि गनायथि मोननो हाबाय। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावहरदों एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारिया। बारग' एनडिएफबिफोरनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिनै बेल मोननायनि गेजेरजों उदां अख्राङाव फैनो हागोन, गाव गावनि बिमा बिफा बिसि फिसाजों जयै थाफैफिननो हागोनखौ मिजिंथिदों एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारिया। थारैनो जोबोदनिफ्राय जोबोद मोजांनिफ्राय मोजांसिन खौरां होननानै जों बुंनांगोन दिनै। मानो होननानै बुङोबा जों गोलाव समनिफ्रायनो जों नाजाबोबाय थादों आरो दिनै बेखौ जों मोगथां महराव लाबोनो हादों। जों एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जों गोबाव समनिफ्रायनो नाजादोंमोन बेखौ बिथा खालामनानैनो दा बिथांमोनखौ जों जेलनिफ्राय माबोरै उदां अख्राङाव लाबोनो हागोन। थिग बेबायदिनो दिनै मसलपुर डिस्ट्रिक्ट सेसन कर्टआवहाय बिथांमोनखौ बेलनि अर्डार होनाय जाबाय। गासै जोंहा 11 दङमोन, 11 जनाव नगेन बर' बिथाङा मेडिकेल ग्राउन्डआव इन्टारिम बेल लानानै दंखायो। दा जों 10 जनखौ जों थारैनो दिनै गमामायै जों बेल मोननो हाबाय। थ' जोङो गिबियावनो धन्यबाद होनांगोन बे बेल मोननायनि सिगाङावनो जोंहा एडभकेट अनिल कुमार भट्टाचार्य दङ सार, आरो एडभकेट शब्द राभा, एडभकेट रूपजीत दे आरो एडभकेट कंकन कलिता, लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे जोंनि रनजित बसुमतारी सार बिथांमोना लजिस्टिक सापर्टनि गेजेरजों बे केसखौ खारथाय होनानै दिनै जोबनायहालागै लांगासिनो दं एबा दिनै बेल मोननायसिम बिथांमोना हेफाजाब मदद होदों। बिनि थाखाय बिटिआरनि गासैबो मानगोनां सारमोनखौ जों एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशन जानानै जों साबायखर बावो। लोगोसे आसाम सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो जों धन्यबाद बावो। बिथाङाबो नैबे केसखौ लानानै गोबांनिफ्राय जोबोद मोजां हेफाजाब मदद होनानै जोंखौ जाफुंसार होनायाव बिथांमोननि मैखोम आखाइ दङ। लोगोसे भारत सरकारखौबो जोङो धन्यबाद होदों, मानो होननानै बुङोबा दिनै जों बिथांमोनखौ बेल मोननायाव जोङो मोनफुंनो हादों आरो दिनै बिथांमोना बेल मोननानै न' फारसे आगान सुरलांगोन। बिथांमोननि अराय सम संसार जानायाव मोजां हेफाजाब मदद जाहैगोन होननानै जोङो मिजिंथिदों। आरो सासे दिनै बिफा एबा बिमा एबा गथ' जाय गोलाव सम नैबे नांनायाव लोगो मोनाखैमोन, न'खराव थाफानो मोनाखैमोन, जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों दङमोन, नाथाय दिनै बे दुखु खस्थ'आ थाहैनाय नंला। दिनै न'खर फारसे बिथांमोना थांसिगोन आरो रुजु रुमु बिथांमोना रायजो जाहैनो हासिगोन। राजखान्थियारि भाबै बेवहाय नोंगौ थारैनो साननैसोआ एसे बेले बेजे जानानै दंमोन, बेखौ लानानै हयथ' सोरबाया सोंखारिदों जानो हागौ। जाय मानसिया दिनै जेबो मावाखै एक्सुवेलि बियो सोंखारिनायनि जेबो मोन्थायबो थाया होननानै जों बुंनो लुबैयो। मानो होननानै बुङोबा बिथांमोना दिनै बे केसनि जानानै जेबोखौनो बुजिया, जेबोखौनो मिथिया, बबे पर्जायाव दङ, मा खालामदों, मा मादों, सोर सापर्ट खालामदों, सोर बेसेबां दुखु खस्थ' लादों। बिनि थाखाय बे केसखौ नांनायाव दिनै प्रमद बर' सारा बेसेबां हेफाजाब मदद खालामनानै बेसेबां नाजासेयाव बेखौ जाफुंसार होदों, दिनै बिथांमोना बेखौ मिथिया एबा क्रेडिट होनो लुबैया दिनै सरकारखौहाय। नाथाय दिनै जों बुंगोन, जों जिहेथु बे केसआवहाय जों रिलेटेड सिगांनिफ्रायनो जोङो जागायजेननायनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला जेब्ला 2023आवहाय डिसेम्बरावहाय एनआईएनि फार्स्ट ट्रेकआ फैगोन होननानै बुंदोंमोन, जों नायस'हैदों। बै समनिफ्रायनो जों खस्थ' खालामदों, जों नांथाबबोदों। जोङो चिफ सारनो जों फोरमायदों जे माबोरै बे केसफोरखौ फोजोबनानै जोङो मोगथां महराव लाबोनो हागोन। दा दिनै बिथांमोना जेबोखौनो मावालासे क्रेडिट लानायनि लबालाबावहाय बेफोरबायदि सोंखारिलायबाय थानाया जों बेखौ थारैनो बिथांमोननि थाखाय जुक्ति जायाखै होननानै बुङो आरो बेयो मिनिंफुल नङा। रायजो राजाया दिनै मोनथिदों
सोर बांसिन खामानि मावदों सोर बे केसाव नांसाबनानै दङ सोर खामानि मावदों दिनै रायजो राजा गासिबो मिथिजोबो नाथाय सोरबाया बेखौ क्रेडिट लानो लुबैनायावहाय जों खामानि मावदों होनबा बियो जुक्ति गोनां जानाय नङा जों बेखौनो बुंगोन बिथांमोना मैया हियारिं दङमोन दा 24 तारिखखौ लानाय जादों मानो होनना बुङोब्ला बेवहाय केस डायरिजों लोगोसे ग्राउन्ड अफ एरेस्टनि जे रिकर्ड बे रिकर्डआ सहैयाखैमोन दाबो कर्टआवहाय बेनिखायनो बिथांमोना सम लादों आरो 24 नैबे जुलाइ दाननि बेखौहाय थि खालामनाय जादों आरो आसा थिदों आरो जों रायलायखादोंबो जे बिथांमोना 24 तारिखआवनो बेलनि अर्डारा जागोन आरो बिथांमोना दिनैनि जेरैबायदि गदों बेबायदिनो फारि फारियै गजोबगोन दिनै मानो होननानै बुङोबा जोंहा बेनो सेथि बेल मोननाय बेनि रेफारेन्सआवनो दिनै गासिबो गजोबगोन आरो बियो मोनसे जोंनि थाखाय गुड साइन दिनैनो मोननांगोन नामा दिनैहाय जोङो सेस्था खालामदों दा टाइमा जुदि हास्लाबोबा जों एटलिस्ट साब्रैसोब्लाबो जों लांनायखौ जों दिनैनो नाजादों 11 জন হয় এজন বাৰু নগেনৰ কেছটো আকৌ 7 তাৰিখে আছে নগেনৰ কেছটো সেইদিনা যেহেতু এইকেইটাত হৈছে অলৰেডি বেল বাকী নগেনৰটো 7 তাৰিখে হৈ যাব এইটো হৈছে আৰু আজি আটাইকেইজনকে বেল দিছে 1 লাখ টকাকে চিউৰিটি এজন চিউৰিটি দিছে লগত 1 লাখ টকাকে চিউৰিটি দি পেলাই মানে 10 জনৰ বেল হৈছে আজি টোটাল 10 জন হ'ল এজনটো নগেন অলৰেডিটো বেলত আছে সেইদিনা কৈছোঁ ইণ্টাৰিমত আছে আজি এখন নতুনকৈ পিটিশ্যন দিয়া গৈছে যে তেওঁক বেলটো এবছলিউট কৰিব লাগে বুলি গতিকে অহা 7 তাৰিখে ডেটটো ফিক্স আছে সেইদিনা মানে নগেনৰটো হৈ যাব অন দ্য চেম লাইনছ আজি এতিয়া মুকলি মানে আমি এতিয়া বেল বঞ্চনৰ কামখিনি আজি আছে তেওঁলোকে এইটোত লাগি আছে কিন্তু 6টাৰ ভিতৰতো গৈ পাব লাগে সেইটো এটা প্ৰব্লেম এটা হৈ আছে যিখিনি চেষ্টা কৰি আছে যদি আজি হৈ যায় এটলিষ্ট বেল বনখিনি জমা হৈ যাব আজি নহ'লেতো কালিতো চিয়ৰ ওলাই যাব কালি ইভিনিং হয়তো ওলাই যাব আৰু যদি বেলেগ কেছত নাই এতিয়া চাপ'জ ইয়াত বাথাও আছে বাথা কোকৰাঝাৰৰ বেলেগ এটা কেছতো আছে চ' হয়তো বাথা মানে ইয়াত বেল বনটো দিব পাৰিব কোকৰাঝাৰৰ পৰা বেলটো ৰিলিজ অৰ্ডাৰটো পোৱাৰ পিছতে সি ওলাব সেইখিনিয়ে আৰু বাকী আজি নহ'লে আজি যদি চেষ্টাটো কৰি আছোঁ আমি যদি আজি বেল বন একচেপ্ট হৈ যায় আজি যিকেইজন পাৰোঁ এটলিষ্ট ওলাব চেষ্টা কৰি আছোঁ আজি কেইজন হৈছে টোটেল 10 জনকে বেল দিছে দুটা কেছত মানে 5জন আছিল দুইটা কেছতে বেল দিছে সেইগতে টোটেল 10 জন বাথাটো আছে বাথা তাৰে 10 জনৰ ভিতৰত এজন আছে কিন্তু বাথাৰ কোকৰাঝাৰৰ এটা কেছ পেণ্ডিং আছে তো সেইটো কোকৰাঝাৰ ইয়াত যদি ৰিলিজো পায় কোকৰাঝাৰৰ কেছটো আকৌ থাকি যাব সেই গতিকে কোকৰাঝাৰৰ 24 তাৰিখে ৰিলিজ যদি বেল অৰ্ডাৰ হৈ যায় তেতিয়াহ'লে বাথা এইটো কেছতো ওলাই গ'লে দুটাতে ওলাই যাব অতি সোনকালে সিহঁতৰ কেছৰ উদ্ধাৰ হৈ যাব উদ্ধাৰটো ধৰ পিছত সেইটো কেছটো এতিয়া পিছত বাকীখিনি দেখা যাব কেছত সাক্ষী বাইদি চলি আছে যেতিয়া এইটো অলপ সময় লাগিব কিন্তু কালি পিছলৈ কি হয় ক'ব নোৱাৰোঁ কিন্তু আজি জামিনত আটাইকেইজনে ওলাইছে 10 জন ইয়াত দিছে 10 জনৰ ভিতৰত এতিয়া সেই বাথাৰ বাহিৰে বাকী কেইজন ওলাই যাব কেছটো চলি থাকিব এতিয়ালৈকে যি আছে নেক্সট ডেটটো 15 তাৰিখে আকৌ সাক্ষীৰ কাৰণে ৰাখিছে সাক্ষী যদি আহে সাক্ষী হ'ব পিছত সেইখিনি আৰু পিছত যদি চৰকাৰে কিবা বেলেগ ভাবে কথাটো বেলেগ হ'ব আৰু এনেকুৱা সম্ভাৱনা আছে নেকি ট্ৰায়েলৰ পিছত আকৌ নাই ট্ৰায়েলৰ পিছতৰ সময় ট্ৰায়েলৰ পিছত কনভিকশ্যন হ'লে কথাটো বেলেগ হ'ব সেইটো কথাটো বেলেগ হ'ব এইটোতো বেলেগ লিগেল প্ৰচিডিউৰ হ'ব আমি এপিল ফাইল কৰিব লাগিব কিবা লাগিব সেইটো কমপ্লিটলি বেলেগ হ'ব কিন্তু সদ্যহতে আছে কি এতিয়া কেছটো যিমান বছৰে চলক 10 বছৰ 10 বছৰ 11 বছৰটো চলিলে এতিয়া যদি বেলত ওলাই আহে তেওঁলোক বাহিৰত থাকিব ইয়াতে খালি তাৰিখে এপিয়াৰ কৰিব লাগিব দুটামান কণ্ডিশ্যন দিয়া আছে মানে ৰেগুলাৰ এপিয়াৰ কৰিব মানে আৰু এনেকুৱা ধৰণৰ কাম আৰু ভৱিষ্যতে নকৰে সেইবোৰ কণ্ডিশ্যন থাকিব আৰু দি পেলাই সেইখিনি মানি চলিলে আৰু বেলত থাকি গ'ল কেছ যিমান বছৰ চলিব আৰু এইটো কথা বাথাৰ বাহিৰে আজি 9জনটো নাই এনেই বাকী নাই বেল চবৰে হৈছে বাথা যিহেতু বেলেগ এটা কোকৰাঝাৰৰ কেছ এটাত বাথাও তাতো একিউজ হৈ আছে সেই গতিকে তাৰে বেলটো নাপালে এইটো ওলাই আহিব নোৱাৰিব কাৰণ ইয়াত ৰিলিজ দিলেও তাৰ পৰা ৰিলিজ অৰ্ডাৰ লাগিব সেই গতিকে বাথাৰ বাহিৰে বাকী বেল বনখিনি একচেপ্ট হ'লে আজি নহ'লে আজি যদি এতিয়া টাইমটো অলপ দেৰি হৈ গৈছে আজি নহ'লে কালি গোটেইখিনি ওলাই যাব চবেই নিজৰ ঘৰত যাব পাৰিব আজিও যাব পৰিস্থিতি সেই কোকৰাঝাৰতো কালি বেল পিছত মুভ কৰি আছে তেওঁলোকৰ কেছ জাৰিৰ কাৰণে আছিল কেছ জাৰিটো ৰেকৰ্ডত বিচাৰি পোৱা নাছিল সেই গতিকে ডেট এটা লৈছে আৰু তাতে 5টা কেছত 5টা পিটিশ্যন ফাইল হৈছে অহা 24 তাৰিখে ডেট আছে যেহেতু আল্টিমেটলি যিটো গম পোৱা গৈছে যে কালি যিটো ছাবমিশ্যন কোৰ্টত যিটো আৰ্গুমেণ্টত হৈছে গম পোৱা গৈছে যে আটাইকেইজনকে কোৰ্টেও বেল দিয়াৰ ইয়াতে আছে আৰু ছুপ্ৰিম কোৰ্টৰ যোৱাবাৰ যিটো কথা কৈছিলোঁ বিহান কুমাৰৰ জাজমেণ্টটো সেই জাজমেণ্টটো কমপ্লাই কৰিছোঁ আজি সেইটো কেছতে আছে বিহান কুমাৰৰ যিহেতু ব্ৰাঞ্চ অফ এৰেষ্ট ক'তো নাছিল সেই গতিকে বেল দিছে আমাৰ বাকীকেইটা কেছত একে হ'ব বুলি আমাৰ আশা আৰু